ए, हेलो, हेलो, कइसे हवा तुमन? ए दे, अपन लइका ला ना एती आए हों एडमिशन कराए, समझा? हाँ, निपोर, एकर अतका पढ़ाई म लगत हे, बतावा। अउ हमन गवर्नमेंट स्कूल के पढ़े पढ़े हन, समझा? प्राइवेट स्कूल म अतका लाख लाख रुपया दे के पढ़त हे, फेर ना बहिनी, एमन मुसवा ला देख के डेरा जाथे। महूँ तोतलात हों रे निपोर, मुसवा ला देख के डेरा जाही, तहाँ ले ना ओ काकरोच ला देख के डेरा जाथे। का के पढ़ाई हे? हाँ? पर्सनालिटी डेवलपमेंट कराबो, निपोर कराबो, चंगोर कराबो, एकर 5000, एकर 2000, एकर 10,000। हाँ? हमन गवर्नमेंट स्कूल में पढ़े हन, त 12 रुपया में हमन पढ़ डाले रहेन, सोचा, हैं? ना कहूँ के ट्यूशन, ना कहूँ के कुछ, एथी हे स्विमिंग हे, त ए हे, त ओ हे करके ददा रे, कतका कन फीस बताइस हे बहिनी, हैं? फेर ए मन ला गोठियाए बर कहबे ना, त बस बट, क्यों, वाई, अब बस अतके इंग्लिश आथे। फेर ना बहिनी, अभी के चोचला ना भारी बड़का बड़का चोचला हे भाई। पढ़ाई म आदमी के ना ओतका पान कमात नहीं जतका करना ए चोचला म। ओह प्राइवेट में पढ़ाथे, महूँ पढ़ाहाँ, ओह अइसे करत हे त महूँ करिहाँ। भर देखा देखी चलत हे बहिनी, देखा देखी, कोन जानी बहिनी। फेर ओकर ददा के मन हे ए स्कूल म डाले के त डाले, है ना। प्राइवेट स्कूल के नाव से ना लूट चलत हे बहिनी, लूट, भगवान कसम। फेर कोनो देखही मोर वीडियो कही, तो प्राइवेट स्कूल वाला कही, "ए ददा, ए तो अइसने अगेंस्ट बोलत हे," कहके, हैं। फेर अगेंस्ट नहीं हे, मतलब कि सही म ना भारी खर्चा, भारी खर्चा। अउ लइका मन ला देखबे ना, त पढ़ के निकलथे त एकदम जोजवा, एकदम जोजवा। हाँ, अब आजकल का हे, दू ठन, एक ठन लइका, त चोचला जादा हो गे हे लइका, महतारी बाप मन के, समझा। पहिली रहे आधा दर्जन, एक दर्जन, आठ ठन, चार ठन, अतका रहे लइका मन, समझा। त सब झन काय हे, स्कूल में, गवर्नमेंट स्कूल में डाल देते रहिन हे। त मैं हफर जात हूँ, मोटाली त हरे तरेंगे में मोला अतका परेशानी होथे। फेर ए मन ला ना 14-15 बोल देबे, त 14-15 नहीं जाना हे। हाँ, 14, 15 जानथे। अउ हमन देखा, सरकारी स्कूल के पढ़े हन, हाँ, फेर हमन 14-15 ला 14, 15 भी जानथन, नहीं? फेर ए मन हिंदी म नहीं जाने, त काय मतलब के अइसना पढ़ाई लेवा तो बतावा, हाँ? हमन तो हिंदी भी जानथन, इंग्लिश भी जानथन, नहीं? वही पिज्जा बर्गर खवैया मन निकलथे अइसने स्कूल ले पढ़ पढ़ के, समझा? भात खाए वाला नहीं निकले, नहीं निकले। हाँ, त चला रखत हँव ना। जय छत्तीसगढ़, जय जोहार।